धनिया गरम मिजाज तनी खुल के बतावा का भइल बयाज। अरे का कहे काहे भइल बारू धनिया गरम मिजाज तनी खुल के बतावा का भइल बयाज। हमरे से जरे हमरे से लड़े समझा दो तू इनका के जाई के। हमरा वतनी तोहरा कमाई के काहे फाटा ता छाती तोहरा माई के। हमरा वतनी तोहरा कमाई के काहे फाटा ता छाती तोहरा माई के। घर भर उड़ावा तारे तोहर कमाई हम कुछ कइने तो लड़ेली तोर माई। अब बस करा सब तोहरे नु हो। ए हो घर भर उड़ावा तारे तोहर कमाई हम कुछ कइने तो लड़ेली तोहर माई। तो जय हो ननदो के बहरी समझाई के जय हो ननदो के बहरी समझाई के। हमरा तनी तोहरा कमाई के काहे फाटा ता छाती तोहरा माई के। हमरा तनी तोहरा कमाई के काहे फाटा ता छाती तोहरा माई के। काहे फाटा ता छाती तोहरा माई के। हमरा तनी तोहरा कमाई के काहे फाटा ता छाती तोहरा माई के। अब न सहाय हमसे घरवा के सासन इहे रहन रही तो बोलाइब प्रशासन। अरे छोट छोट बात पर ऐसा ना बोल जाला। सुना